100 रुपये का आशीर्वाद हमारे बलदेवगढ़ से हमारे भैया आसाराम और आसाराम और का है, महेंद्र कुशवाहा। आसाराम खजरा वाए, महेंद्र कुशवाहा बलदेवगढ़ वाए, दोनों जन की तरफ से 101 रुपये आए हैं। बहुत बहुत धन्यवाद है। और देखो आप का बोली। हाँ। इनके नैना, सासू नैना बने शोभादार। इनके नैना बने शोभादार, खलवैया नैया भाखर में। नैना बने शोभादार, खलवैया नैया भाखर में। भाखर में मोरे राजा, भाखर में मोरे राजा राम गई भाखर में, भाखर में मोरे राजा राम गई भाखर में। सो इनके नैना बने शोभादार, खलवैया नैया भाखर में। इनके नैना बने शोभादार, खलवैया नैया भाखर में। और देखो आप आखिरी में का गा रही, बोली, इनकी चोली, सासू चोली बनी शोभादार। इनकी चोली बनी शोभादार, लड़खैया नैया भाखर में। नई फेरी बनी झूमरदार, लड़खैया नैया भाखर में। क्या बात है। तो नई फेरी बनी झूमरदार, तोरैया नैया भाखर में। नई फेरी बनी झूमरदार, तोरैया नैया भाखर में। देखो आप, वो हमऊ के वो का है, देखो आप, जैसे ही समधी साहब आए, बारात किते से आई? कारी, कारी। अच्छा, तो देखो बोली। हाँ। समधन। अरे आए समधी री बुलाए समधी। सासू आए समधी री बुलाए समधी। अरे लेके बरतिया आए समधी। आए समधी री बुलाए समधी। अरे लेके बरतिया आए समधी। आए, अरे समधी लेके आ गए बरतिया। ए मोरे समधी लेके आ गए बरतिया, लड़का बेगोगन की कात। समधी लेके आ गए बरतिया, लड़का बेगोगन की कात। बिहान की कात रे। देखो आप कैसे। सो पूछत बताओ धन समधी, अरे पूछत बताओ धन समधी, अरे लेके बरतिया आए। भाखर में मोरे राजा टोरइगा लइगा, भाखर में, भाखर में मोरे राजा टोरइगा लइगा, भाखर में। सो नहीं, ए नहीं, आ नहीं, मेरी सारी झूमर ना, टोरइगा लइगा, भाखर में। देखो आप, बहुत ही सुंदर गारी गा रही हमारी माताएं बहनें। वो का बोली, देखो, बोली, इनके घुंघटा बने शोभादार, इनके घुंघटा, हाँ, इनके घुंघटा बने शोभादार, खुलवइगा लइगा भाखर में, इनके घुंघटा बने शोभादार, खुलवइगा लइगा भाखर में। भाखर में मोरे राजा, राम कहीं भाखर में, इनके घुंघटा, इनके घुंघटा बने शोभादार, खुलवइगा लइगा भाखर में, इनके घुंघटा बने शोभादार, खुलवइगा लइगा भाखर में। लला, बैरागी लला, चलो जो जान दे ढला चला। काय? बोलो। लेकिन हमाओ केबो का है तुमसे। का है? सन्यासी लला, बैरागी लला, और कलयुग में होगो तिरियन को चला। सन्यासी लला, बैरागी लला, कलयुग में होगो तिरियन को चला। तेरे कलयुग में होगो तिरियन को चला। और का? अच्छा। ऐसे काई? कि ससुरे में सासन से लड़ती जे एन। और का? डोंगरिया, डोंगरिया, सुंगरिया, जाने का का बनाओ सासन की लन। ज्यादा नहीं। और मायके से फोन आ जाए, मम्मी, आगा फोन। काय? बोलो। ऐ ससुरे में सासन से लड़ती जे एन। अरे ससरे में सासन से लड़ती जे एन, ओ फोनन पे काती मम्मी कैसे बेन। अरे ससरे में सासन से लड़ती जे एन, फोनन पे काती मम्मी कैसे हैं बेन। तको इनकी कला, के तको इनकी कला, सो कलयुग में हो गओ है। देखो अब। बोलो। इतनी सोच खराब हो गई लोगन की। अगर लड़का भौजी से अगर हंस खेल के बतिया रहो, हाँ। कहाँ? ऐ घर की जेठानी को सौतन बनाओ। जो लगन लगत के जाने कछु गड्ढे बड्ढे तो नहीं है। ऐ घर की जेठानी को सौतन बनाओ, ओ कातक को जो आवे भौजी को बुलाओ। हमारी भौजी सौत, और खुद की भौजी भौत। और का? हाँ। तुम्हारी भौजी ऐसे काम ही करत उल्टे सीधे। का काम कर? देवर से हंस खेल के नहीं बतिया, मजाक नहीं करे। हाँ, झूठी सक को नहीं करत, का गई? हाँ, हाँ, हाँ। करत सास यही है। ऐ घर की जेठानी को सौतन बनाओ, ओ कातक पजवावे भौजी को बुलाओ। बिगड़े सिलसिला, के बिगड़े सिलसिला, बिगड़े सिलसिला, कलयुग में हो गओ तिरियन को चला। और देखो अब, अगर कोनो लड़का बाय ने कह दई कि हम अपनी बेन नों जा रहे हैं, का करने बेन को, अबई तो गए थे 6 महीना पहले। सही तो कर जा, बताओ, बार बार तो मैं काय को जाने और खुद की बेन सो हर 15 में आउत रहे। अरे देखो तो राम दे 15 दिन से नहीं आई बेन। काहे? बोलो। अरे काती है नंदन नों का जाने लेन। अरे काती है नंदन नों का जाने लेन। ओ लग गओ नवो महीना आ जाइयो बेन। तनक पेट करो सो भओ बेन। अब कुन हम चढ़ पाउब, तुम आ जा जो अब। काय? ये को करे आता है जो बता। ऐ लग गओ नवो महीना आ जाइयो बेन, सो सिप्पू भओ ना भला। के सिप्पू भओ ना भला, हाँ भओ ना भला, कलयुग में हो गओ तिरियन को चला। जब ससुराल में जात हैं, तो बिटिया को बाप बोलत है, देखो, कि बिटिया मोरी लुआ जाके, कि बिटिया मोरी लुआ जाके, सो राखियो लला जू बड़े प्यार से। कि बिटिया मोरी लुआ जाके, राखियो लला जू बड़े प्यार से। सेठ अकबर कि हती गरीबी मोरे घर में, खावे की हती तमन्ना। हती गरीबी मोरे घर में, खावे की हती तमन्ना। और सुख साके ना भए बिटिया को। अरे सुख साके ना भए बिटिया को, लुआ पाए ना उन्ना। पाली, हे पाली, हे पाली, रूखी सूखी खा के राखी गो लला जू बड़े प्यार से। हाँ, बिटिया मोरी लुआ जाके राखी गो लला जू बड़े प्यार से। और हमारे पंडित जी जहाँ कहीं भी हो, जिनको भांवर पड़वाना है, पंडित जी जहाँ कहीं भी हो, मंडप के नीचे पहुंच जाएं। कहना है, कछु सहारो हतो न घर में, होत हती मजबूरी। कछु सहारो हतो न घर में, होत हती मजबूरी। ओ बिटिया हमाई दुखन के संगे, अरे बिटिया हमारी दुखन की मारी, संगे करी मजूरी। बिटिया हमारी दुखन की मारी, संगे करी मजूरी। इकलौती है अपनी माँ के, इकलौती है अपनी माँ के, राखी गो लला जू बड़े प्यार से। हाँ, बिटिया मोरी लुआ जाके राखी गो लला जू बड़े प्यार से। और देखो, बिटिया को बाप बोले, समधी साहब, समधी साहब, हे सूखी हरदी गरीब लोहा, देवे नैया कौड़ी। अरे है सूखी हरदी गरीब नों देवे नैया कौड़ी। ओ कृपा कर रहियो समधी जू। अरे कृपा कर रहियो समधी जू, देवे केवल मोड़ी। भर गई, ए भर गई, ए भर गई आंसुअन से आँखें, के भर गई आंसुअन से आँखें, राखियो लला जू बड़े प्यार से। हो बिटिया मोरी लो आजा, राखियो लला जू बड़े प्यार से। हाँ बिटिया मोरी लो आजा के, राखियो लला जू बड़े प्यार से। देखो, जीवन भर हिल मिल के घर में दोई जने से रहियो। देखो, बिटिया को बाप समझा रहो है। जीवन भर हिल मिल के घर में दोई जने हो रहियो। और रोटी एक अगर होए घर में आधी आधी खइयो। अरे रोटी एक अगर होए घर में आधी आधी खइयो सिब्बू, ए सिब्बू। और यही विदाई गीत पे समधी साहब कारी वारे, जिनकी तरफ से 100 मुद्राएं आती हैं, उनसे आशीर्वाद की कामना करते बहुत बहुत धन्यवाद है। अरे रोटी एक अगर होए घर में आधी आधी खइयो सिब्बू, ए सिब्बू, ए सिब्बू, राखियो समझा के, राखियो लला जू बड़े प्यार से। और अरे हरी हरी चुरिया कुसुम रंग फरिया सो बिटिया खों दई है ओढ़ाए भले जू। हरी हरी चुरिया कुसुम रंग फरिया सो बिटिया खों दई है ओढ़ाए भले जू। को? हाँ। उको नाव नहीं होत का? होत है नाव। का नाव? बा हमारे मन में ऐसी वैसी। अच्छा। राम थी पर राटन दिखा। सही बताओ। हाँ। काय? कि अरे मोरे मन में बस गई है बिन्नू बची जतवाई। काय? कौन सी चीजें बस गई? अरे मोरे मन में बस गई है बिन्नू बा चीज तुम्हारी। और हमें लगत के ठलुअन ने बेरा खूब बजाई। ना राखी कसर, बा गई है पसर, सो पेला बजा के देखूंगा, देखूंगा, देखूंगा। तुमसे सही सही कहता हूँ, काम चला के देखूंगा। तुमसे सही सही कहता हूँ, काम चला के दे दूंगा। ए सुनो, हाँ। तुमसे सही सही कहता हूँ, काम चला के दे दूंगा। और रात भर काम चला के भंसा सवेरे वापस कर दे। कह रहे हमारे मन में बस गई, लेकिन हम कहबो का है? बोलो। कहिए से ना देख तू मुखड़ा रे, मेरा बदन अंगूरी। अरे ऐसे ना देख तू मुखड़ा रे, मेरा बदन अंगूरी। तू छोरा छिछोरा तू लगता गे, रखना मुझसे दूरी। ओ मेरी पतली कमर, मेरी पतली कमर, उद्घाटन मैं आज कर देती हूँ, अरे देती हूँ, अरे देती हूँ। सुनो। हाँ। ए मैं बड़े घरन की बेटी हूँ। सो चाय जी खों देती हूँ। काऊ खों नहीं दई। बड़े घरन की बेटी। तुम मांग रहे बड़े प्रेम से तो तुम्हारे लाने हम दे सकत। हाँ। वो काऊ खों नहीं दे सकत। अच्छा। और का? ए मैं बड़े घरन की बेटी हूँ, मैं जैसन को कभी ना देती हूँ। मैं बड़े घरन की बेटी हूँ, मैं जैसन को कभी ना देती हूँ। भौजी, अगर तुम डरा रही हो कि हम ज्यादा मिटा मिटू के धर दें। और का? हमने बहुत प्यार से बजाए। तुमको नहीं ऐसी वैसी के बजाउत, हम जानत। एक दाईं दई थी सो मिटा के रख गए थे। अरे तो जब ऐसी कहा हते थे, अब तो हम बजा ले। अब बजा ले। अब तो बजा ले। हमें तो नहीं लगत कि तुम बजा लेत हो। अब मिटे नहीं तुम्हारी। काहे? बोलो। अरे जैसी भौजी टन तुम्हारी टनाटन जई की तई रे। जैसी देओ वैसी कही दे, बढ़िया अच्छी पोंछ पाँछ। और का? अरे जैसी भौजी टन तुम्हारी टनाटन जई की तई रे। होले होले काम काढ़ ले कोनो भौजी के नहीं रे। काय? बोलो। कि मोरी मानो सलाह ते काम चला, कि मोरी मानो सलाह ते काम चला, ओली में धर के बजा दूंगा, बजा दूंगा, बजा दूंगा। तुमसे सही सही कहता हूँ, काम चला के दे दूंगा। देखो लाला, हम नहीं माने का कही, हमें तुम्हारा विश्वास नहीं हो रहा हो कि तुम जई की तई दे रहे हो। एक बेर विश्वास और करे, हम जा कहे कि जई की तई मिले तुम्हें। अच्छा। कोई फर्क नहीं मिले। काय? बोलो। अरे उदना तो देखी ती हमने, केहू जने बजा रहे थे। कितना? एक दिन हम तुम्हारे घरे आए थे, बदल बदल के लगे थे वो अच्छे। तो फिर तुम गाए नहीं थे, वे बजा रहे। ऐसे ऐसे हम बजाउन लगे, अब सीखा नहीं रहे हम। हैं? और का? अरे उदना तो देखी ती हमने, केहू जने बजा रहे थे, ढीली सी कसकी कर कर के भारी मजा उड़ा रहे थे। ननाई करो अब हामी भरो और मिट जे अगर तो भोगूंगा। अनायास अगर मिटाई जे, बच्चे भोगे फिर। अरे तुम जितना बड़ो बदमाश को नहीं हुई है। नहीं, फिर जितनी की जो कछु खर्चा हो जैसे बच्चा करे। तुम दे दो। और का? हमें तो नहीं लगा। ननाई करो अब हामी भरो, मिट जे अगर तो भोगूंगा, भोगूंगा, अरे भोगूंगा। तुमसे सही सही कहता हूँ, काम चला के दे दूंगा। अरे मोरे मन में बस गई है बिन्नू बा चीज तुम्हारी, हमें लगत के ठलुअन ने पेला खूब बजाई। ना राखी कसर बा गई है पसर, अरे पेला बजा के देखूंगा, देखूंगा, देखूंगा। तुमसे सही सही कहता हूँ, काम चला के दे दूंगा। तुमसे सही सही कहता हूँ, काम चला के दे दूंगा। तुमसे सही सही कहता हूँ, काम चला के दे।